हेलो। हाँ भैया प्रणाम। हाँ सब समाचार ठीक बा। हाँ हमरो ठीक बाटे सब समाचार। हाँ तनी कइनी है ये खातिर कि हमार लइका के बियाहवा होता अरे मन ताहार भगिना के। हाँ त तनी इमली घोटउआ खातिर का कुल किनाइल बाटे। कैसन साड़ी किनाइल बा इमली घोटउआ में। तनी देखउआ लो नाही कि कैसन साड़ी बाटे। ऐसन बाटे कि ओइजा बड़ी लोग रही जानला भैया। ई ना कि बक्सा में से निकाल के कौनो साड़ी इमली घोटउआ पर अथी कर दिया दे दिया ना। ओइसन साड़ी ना चाही। तनी देखिए भौजी पर नजर रखिए तनी। उ इहे काम करी हन। अबे तहरा आँखी पर त पर्दा पड़ल रहेला उनका का जाने कौन प्रेम के भूत सवार बा तहरा ऊपर जब से उतरल बड़ी तब से। पहले तू एंगा ना रहला भैया। लेकिन जब उनके बारे में कुछ कहनी ना हम सहिए बोलेनी लेकिन तहरा का जाने काहे बाउट लग जाला। अब बियाहवा से पहले त मार ऐठा के हमर मेहरारू आई त हिंगा कंट्रोल में रखम होंगा कंट्रोल में रखम है। हो गइल फुस हो गइल। यही से ढेर अथी ना करे के चाहिए। सुन हम बताओ तनी हमारी बात सुनला बिना बीच में मत काट दिहल कर। हाँ सुनो भैया हम बताओ तनी छोड़ा ना उ कुल बतिया भौजी भौजी। सुन जब ना इमली घोटवा खातिर ले अइह त कम से कम 10,000 लेके साड़ी होखे के चाहिए। हाँ काहे 10,000 के साड़ी रही त जितना लोग आंगनवा में के रही उ सब देखी त कि हाँ इनकर भैया त खूब बड़के आदमी बाड़न। एमे देख हमरा बड़ाई के साथे साथे तोहरो बड़ाई होई। हाँ ई मत बुझिए कि खाली अथी बहिनिए के बड़ाई होई नाही। अब मान आंगनवा में के लोगवा देखी त कही ना कि हाँ भैया बाप हो बाप कितना बड़े आदमी बाटे। हाँ अधिकारी बा भैया। हाँ निमन साड़ी ले अइह। अथी हमरे पतोहिया खातिर कौन चीज ले आवत रहलो। अंगूठी कैसन बा अंगूठिया पता चितर नइखे न। सोना महंगा बा। ए दादा तो सोना महंगे बा चांदी महंगे बा तो लोग पहले से न सोचे के चाही। ओही घड़ी माने हम तहलो के इशारा कइनी कि माने ए घड़ी ले ललो तहलो जब सोनवा तनी सस्ता रहे त ओ घड़ी तू ई कह कि सोनवा कहाँ अथी सस्ता बा रे अबे अथी होई न तनी से डाउन होई सोना चांदी तब ले आई तो हो गइल न डाउन है। और देखा आसमान छुआ त सोना चांदी है जाता एगो अथी नहीं किना पात। उहे आदमी सोचता कि ये भैया के कैसे आदमी का देव का चढ़ावे। हाँ अब हमार बाटे मान ल कि एगो हारे बा कंगने बा अब हम आपन चढ़ा दी त अपना बुढ़ापा खातिर हम का रखम हो। हाँ सब हम दे देम पतोहिए के त हमरा पतोहिए बाद हम पूछी। हैं उहे कुल है कुल रहेला बिखो गहना त ओही बहाने कम से कम पतोहिया सेवा त कर लीसन। हाँ ए भैया तब का होई कैसे का होई कोनो बात सुना तारा पछे के। हैं नइखे त ऐसन बना भैया टूटहा मुटहा अंगूठी न मत ले अइह ना। बड़ा लोग हंसी हो ना ई कुल हंसी वाला काम तू करबे मत करिह। सुन भौजी से कहिह कि तनी नीमन साड़ी चटकारे लाल रंग के साड़ी पहन के अइहन तनी बियाह में। हाँ तबे तो लोग देखी कि हाँ इनकर भौजाई देखा कितना चटक मटक लागत रही निक लगिहन। हाँ ठीक बा भैया और सब समाचार ठीक बाटे रखत नहीं लेकिन जब हम कहनी तो बतिया के ध्यान में रखिए तो सोनो वाला बतिया। हाँ सड़ियो वाला पेटी बक्सा में के साड़ी मत ले ना तो फेनाइल के गोली खानी महकी ना तो हम बुझ जाए जनिया। हाँ काहे उ फेनाइल के गोली खानी ना महके जन बक्सा पेटिया में रहेला। हम तुरंते बुझ जाए कि साड़ी है तहाकारी वाला हेने से होने जन होत रहेला न्योता में सड़िया के अपना पहिनेला। है आज गोल हो न्योता तो उ दे दिहन दूसरा न्योता में इहे कुल होला हो भैया। ठीक बा मैं भौजी से कह दिया साड़ी नीमन किन के ले अइहन अपनों को नीमन साड़ी पहिनी हन। हाँ ठीक बाटे।